तो आम ए खाना पीना करी सान घागरा वाटरफॉल आसना एंट्रांस ए टिकट काउंटर केदे केदे 20 टका लखा बोले 180 टका नोटा जो गाड़ी ने हां 180 टका तो कहां पोटा होता देखो ये जंगल बोल के देखो पोटा मन सब मिल जे कम रेट रे टिकट काजी सब गुटे दे जाता काना हो तुम्हें हमर लोकल पिला मो टिकट भी हो जाने मद्यपान हो जा रे Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light. Pull stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. हाँ भी पड़ू जड़ा सान वाटरफॉल पर अच्छा लगेगा क्या है ना बस मैं ऑलरेडी हाँ जी देखी जाऊँगा बहुत पार्क बना भीतर नहीं भीतर भीतर अच्छे माने बड़ जगह थी हाँ तो आम वाटरफॉल पाके पलि आसलु सान घागरा So loud as the hours pass, we're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light. Pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be. We're gonna be two hearts running wild. The moonlight, summer sky, it was the best we ever had. And we'll stay on forever. We'll never have regret. We wanna chase the night, wanna dance to the light. Pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. And we shout from the top. We're gonna be two hearts running wild.
10 ଯିବା कहेंगे थार पड़े जवान थार मस्त जाए बाकी रॉन्ग साइड रे पले आसला हो का करमा को हाँ भाई वाटर जो वाटरफॉल ना क्या ना हाँ पैन रो आवाज ना हमारा कैंसिल होगा वाटरफॉल ना पड़ा तले है ए पटे भी हेबा जाए ना चल की से घर पाख ମଇଳା ଜଇଳା କିଛି ନାହିଁ ପୁରା ବଢିଆ ଜାଗା ଏଗାରେ ଆମର ଟାଉଟରି ମାଉଟରି ନାହିଁ ଆଉ ଆରାମସେ ସନ୍ଧ୍ୟା ଟାଇମରେ ଆଲେ ଏଠି କିଛି ନାହିଁ ସେଇପଟେ ହାତୀ ହାତୀ ନାହିଁ କୋଉଟା ସେଇପଟେ ହାତୀ ହଁ ହାତୀ ହେଲେ ବି ଆଉ ତୁମେ ଆଉ ବିନା ଇଏରେ ଆଉ କରିବ କି ହୁସିଆରରେ ହାତୀଟା ସପୋଜ ଆସୁଥିବ ତୁମେ ରହିବ କି ଉଡ଼ିଯିବ ନା टाउन कितना पड़वा हमें बाटे गला କୁଆଡ଼େ पाल କୁଆଡ଼ୁ ଆସିଲ କି ସେପଟୁ ନେଇ ଆସିଲ ତ ଆଉ ଯେ ସେଟା ତ ଦେଖି ଦେଖି ଆସିଲ କିଟା ମତେ ना बड़ टाउन बोले कोटा पालहड़ा ପାଲହଡ଼ା ଦେବଗଡ଼ हां है ना ଆଉ ବଡ଼ ଟାଉନ ନାହିଁ ଆଉ ଏଇଟା କେଉଁଝର ଆଉ पालोड़ा पड़िबो ना ପାଲହଡ଼ା ପଡ଼ିବ ଦେବଗଡ଼ ପଡ଼ିବ ଆଉ ଆଉ ବଡ଼ ଟାଉନ ନାହିଁ ओहो प्रधान पाट गला वाले को समझा है ତୁମେ ଏଠି ଖଣ୍ଡାଧାର ଯାଇପାରିବ खंडाधार टाइम ही है ना बेको तो केते बाटा ଏଠୁ ହେଇଯିବ ସେଟା 30 କିଲୋମିଟର କେତେ से बड़ खंदाटा ना छोट ସେଇଠି ବଡ଼ଟା ନା कोठी अछि ଏଠୁ ଯିବ ଶୁଆକାଠିରୁ ଡାହାଣକୁ ଚାଲିଲ ଯାଇକି ଖଣାଧାର ସେଟା ହନ ୱାଟରଫଲ ताने ए पाखरे सब अछि ना बुला बुली जगह ସେ ୱାଟରଫଲ ନା ସେଇ ଯୋଉ ପାହାଡ ଦେଖା ହଉଛି ନା ଏଇ ବଡ ପାହାଡ ସେତିକି ଧୁରିଆରୁ ପଡୁଛି ପାଣି ତୁମେ ଧୁରିଆରୁ ନା ଦେଖିପାରିବ आमे आमे से साइड रो खंडा देख ସେ ଆରପଟଟା आरपट ଏପଟଟା ତୁମେ ଦେଖିନି ଏପଟଟା ବି ବଢିଆ ମସ୍ତ ଅଛି एकदम हां सुंदरगढ़ साइड रो खंडा मु सुंदरगढ़ टा मु भी देखि जाय हां नहीं एटा ई फला अलगा है नहीं मु सुंदरगढ़ नहीं फलाटा देखि मु भुजी करी इधर पिकनिक हां ये देवगढ़ आडू भुजी करी हां हां देवगढ़ आडू ढुकितिल ना एटा को जाइछ हां एटा हने से पूरा पहाड़ रू पडुसे सेटा देखि परिबो हां एटा बट्टा जाइन ऐसा सब बनी गला नाम जरा हां इना बढ़िया बनी गलानी आगे तो किछि नहीं किछि नहीं थे एगा भी पूरा किछि नहीं थिला एगा बना हिची एगा हाइट सही रू बन थिला हाइट ଡ୍ୟାମ୍ ତୁମ ପଟେ ବହୁତ ନାହିଁ ଡ୍ୟାମ୍ ବହୁତ ଅଛି ଆଉ ଗୋଟେ ଅଛି ହାଇଟି କାଞ୍ଜାରୀ ଡ୍ୟାମ୍ ବଢିଆ ଡ୍ୟାମ୍ कंजारी डैम जाइतलो ଯାଇଥିଲ ଇନା ଯାଇଥିଲ एबे जाइतलो हां सेटा ଭଲ ଲାଗିବ हां ना जाइतलो सेठी गादा गादा पता करि के हम गलो आगो पूरा सही पानी जोठी ये उसे पाको ଯାଇଥିଲ ना टोटल एयरपोर्ट ଯାଇଥିଲ ना पोलो ना हां से पोला बाटे गलो तलको जाइनो हेठी की दरकार नै उतरिबो डैम तो अछि चाषबास टी कम होछि ଚାଷବାସ ହଁ ସେମିତି ଜାଗା ନାହିଁ ଜାଗା ନାହିଁ ଚାଷ ପାଇଁ ଜାଗା ନାହିଁ ଖାଲି ପାହାଡ ଏଟା ଡ୍ୟାମ୍ ଅଛି କୋଳି ଚାଷ କରିବେ ଏଠି